राम जी। तो जिस तरह की आपने बेरा है, हम जयपुर के पूरे दौरे पे हैं और आड़े बहुत सारी कलरफुल शॉपिंग हमने करी है। आगे दिखावांगे व्लॉग में क्यूकर के के खरीद्या। सवेरे सवेरे चाचा श्री के हा हुल्ले के साथ हमारी आँख खुले है। उठदे ए पहले गर्म पाणी करके पीवां हां, फिर चाचा श्री बोले, "चलो बेटा, चाह पीण चालांगे।" और चाह पीण गए तो बाहर ए म्हारा जो होटल था उसके बाहर यो भाई खड़ा था टपरी आला, पीतल के पतीले में जमा पहली चाह म्हारे खातर बणाई इसने। ये छोटी छोटी मुड्ढी सी दे राखी थी बैठण खातर। आड़े बैठ के हमने लिया चाय का एंजॉय। उसके बाद कुछ बिस्किट बच गए थे, वे कुत्ते ती डालण लागे, लेकिन कुत्ता भी नाट गया, "तड़के तड़के मैदा मैं तो खाऊं कोनी।" खावे तो भाई हम तो अपणे गोज में घाल ल्यांगे। उल्टे आ जावां होटल पे और हम ब्रश और कोलगेट ल्याणी भूल आए थे, तो नैन साहब जाके ल्यावे हैं। या चुंदड़ी हमने धोई थी, चाची और मोहित इसने सुखाण लाग रहे हैं। कर ली है हमने पैकिंग चालण की। सौदा पैक करे पाछे एक बार दुबारा तै कमरे में नजर मारी, कदे किमे छोड़ जावां, क्योंकि भूलण की आदत बहुत घणी होंदी जा है मेरी। गाड़ी में बैठदे ए सबसे पहले मैंने ब्रेकफास्ट के नाम पे दो केले खाए और ईब मखा किते का प्लान कर ल्यो चाहे, अपणे पेट में पड़गी है शांति सी। तो सबसे पहले हम पहुंचे पत्रिका गेट पे। पत्रिका गेट पे भाई बहुत सारे कपल फोटो शूट करावे हैं। यो तो प्री वेडिंग का हब लगा ल्यो। और इस तै आगे थोड़ा सा चालां हां तो यो मार्बल का गेट सा बणा राख्या, जो कि बहुत ए सुथरा है, जमा प्योर व्हाइट कलर का। लेकिन आड़े दोनों ही जगह एक रासा है भाई, धूप की डायरेक्शन इसी है कि जमा काली फोटो वीडियो आवे हैं। आड़े हमने कुछ शूट करे और उसके बाद हम आगे चाल पड़े, जड़े चाचा श्री की मीटिंग थी। बहुत ज्यादा रंगीला शहर है यो, जमा घूमण में भी मजा सा आ रहा था। पुल के नीचे के लिकड़ां थे, उड़े के भी इतनी प्यारी प्यारी पेंटिंग बणा राखी। छोटे होया करदे, जब झाज जांदी दिख जांदी तो बाय करया करदे। आज भी न्यू ए बाय करी है हमने। और भाई भूख लाग आई थी घणी करड़ी, आड़े तक पहुंचे जब। ब्रेकफास्ट का कोई ऑप्शन देखणा था हमने, लेकिन आड़े मोस्टली लोग भाई पोहा, जलेबी और उसके साथ में कचौरी, समोसे, तली हुई चीज खावें सुबह सुबह। मन्ने चाचा ती कही, मखा, "चाचा श्री, जे सबेरे ए खा ली तो मन्ने तो सारा दिन सांस कोनी आवे।" बोल्या, "बेटा तू न्यू कर, ढोकला खा ले, ढोकले में कोई दिक्कत नहीं आवेगी।" हमने अपणा ऑर्डर कर दिया। और फिर आड़े एक नई खास बात देखी कि भाई ये जो मिठाई की पैकिंग कर रहे हैं, ये स्टील की प्लेटां में कर रहे हैं। मन्ने तो या बात बहुत अच्छी लागी, क्यों किसे ने गिफ्ट भी करां तो कम तै कम प्लेट तो रहवै अगले के घर ने, मिठाई तो पेट में चली जा है और डिब्बा बाहर फेंक द्यां हां। हमने जो जो चीज मंगवाई थी वो सारा सौदा आ चुका है। और वास्तव में भाई जो इनका ढोकला था वो घणा टेस्टी था। मोहित ने तो यो मिर्ची वड़ा भी घणा स्वाद लाग्या और साथ में जो इनकी प्याज आली कचौड़ी थी। ढोकला हमने थोड़ा लाग्या तो दुबारा तै ऑर्डर करया, आधी किलो के आसपास ढोकला खाया हमने। सारा सूखा सूखा सौदा खाया, चाचा श्री की नलकी में फंस गया। म्हारे चाचे की नलकी माड़ी सी भीड़ी है, बोल्या, "बेटा किमे घूंटण ने चाहिए।" बाहर लिकड़े तो देख्या कि यो सत्तू आला भाई खड़ा था। जल्दी जल्दी दो गिलास बणवाए हमने और इसमें साथ में इसने डाल राखी थी हरी मिर्च और प्याज, जमा एक नंबर का टेस्ट बण रहा था। चाचा ने और मन्ने दोनुआं ने एक एक गिलास पिया, जब जाके पेट में शांति सी पड़ी। चाचा श्री न्यू बोले, "बेटा मेरी मीटिंग का हो गया है टाइम, ताम इतणा आड़े घूमो फिरो और मैं लिकड़ ल्यूं।" लगभग 1-1.5 घंटे बाद म्हारे चाचा श्री वापस आवें हैं, इतणा हम आड़े मार्केट में घूम फिर ल्यां और जमा थक जावां हां। आड़े हमने देख्या एक घर सा जिसमें ये कारीगर बैठ के ये जो प्रिंट जो बणे आवें हैं सूटां पे, हैंड ब्लॉक आले पे, वो बणाण लाग रहे थे। बहुत पुराणी कला है या भी और बहुत मेहनत का काम है, इतनी बारीकी तै काम करण लाग रहे हैं ये सारे जणे। राजस्थान में एक चीज और नई देखी, जब इनके घर में कोई शादी हो तो ये उसका कार्ड बिल्कुल घर के बारणा आगे छाप्या करें। मीटिंग आली जगह तै हम वापस चाल पड़े और चाचा श्री के एक प्यारे फॉलोअर ने एक जगह बताई थी कि आड़े ऑथेंटिक फूड मिलेगा राजस्थानी। जब आड़े गए भाई तो इनकी रसोई में पहुंचे, ये बणाण लाग रहे थे बेजड़ की रोटी, यो सात ढाल का नाज होया करे जो मिला के या रोटी बण्या करे। उसके साथ साथ इनके पास थी आलू प्याज की सब्जी और गेल्ले जो लाल मिर्चां की चटनी होया करे, मिर्ची के टपोरे। हमने कर ली थी अपणी थाली ऑर्डर, लेकिन एक कमी थी इस थाली में, जो इनका दाल बाटी चूरमा फेमस है, वा चीज कोनी थी। मखा, "चाचा, इसकी तो आपां ने न्यारी थाली लेणी पड़ेगी।" दो थाली करवाई हमने, एक तो या रोटी आली, दूसरी थी अपणी चूरमा आली। इस रेस्टोरेंट में सारी सेल्फ सर्विस थी, अपणे हाथां तै ल्याओ, अपणे हाथां तै घलवाओ सारा सौदा। हमने करया भोजन, भाई वास्तव में बहुत टेस्टी था। जयपुर जिसा रंगीला शहर और नहीं देख्या भाई। आड़े चौराहां पे भी इतनी कसूती कसूती कलाकृति बणा राखी है, न्यू जी करे देखी ए जावें। हम सारां का प्लान था जो हवा महल है उसके आगे जो मार्केट है उसने एक्सप्लोर करण का, बहुत सारी शॉपिंग करणी थी हमने। हम पहुंच जावां हवा महल के आगे, आड़े एक चाय आला भाई है जो घणी स्वाद चाय दिया करे। पिछली बार जब मैं और मोहित आए थे तो आड़े चाय पी के गए थे। एक एक कप चाय में जमा सबर ही नहीं आंदा, इतने छोटे कप हैं इनके। और दूसरी साइड म्हारी नजर पड़ी, एक अलमारी आला भाई था, इतनी कसूती गारंटी दे था कि पूरे जयपुर में सबतै सस्ती अलमारी मैं ही देऊंगा। गेल्ले न्यू लिख राख्या था इसने कि थारा भाई भी अगर अलमारी बणावे ना, वो भी इस रेट में तमने अलमारी नहीं दे सकता। मखा कॉन्फिडेंस हो तो इस लेवल का हो, ना तो होवे ही नहीं। हमारी चाची न्यू बोली, "ना तो मन्ने सिटी पैलेस देख राख्या और ना जंतर मंतर देख राख्या, पहली वो देखण चालांगे।" जिस तरह सिटी पैलेस कानी मुड़ां हां, आड़े घणे कसूते कबूतर पावें और आड़े ये दाणा गेरे हैं, बाहर दाणे की भी दुकान है आड़े। हमने भी थोड़ा सा धर्म कमाया, कबूतरां ती दाणा खुवाया और उसके बाद पहुंच जावां सिटी पैलेस के बाहर जो पार्किंग है, उड़े गाड़ी पार्क करके चाचा न्यू बोल्या, "बेटा, सिटी पैलेस में तो घणी वार लागेगी, आपां चालांगे जंतर मंतर।" जंतर मंतर का यो पैदल रास्ता था, इसके साइडां में बिल्कुल जो राजस्थानी आइटम है उनकी मार्केट लाग रही थी। हमने पूछ्या आड़े जाके लड़की की कै की टिकट है, उससे पहली भैया बालकां की लाइन सी दिखी, कोई स्कूल आले बालकां की विजिट हो रही थी। बचपन की याद जमा ताजा होगी, जब न्यू लाइन बना के किते घूमण ले जाया करदे हमने। बालकां के जांदे हमने अपनी टिकट कटाई, 52 रुपया की एक आदमी की टिकट थी। या टिकट लेके हम पहुंच गए हां भीतर। इतने ऊटपटांग सौदे बना राखे थे, लेकिन बहुत ज्यादा दिमाग लगा के बना राख्या है सब कुछ। कोई पढ़णिया हो, कोई समझणिया हो, तो सारी चीज समझ भी सके है। ये आड़ा अपनी जो 12 राशि होवे है, वह बना राखी थी। इस तै आगे देख्या, यो यंत्र बना राख्या है टाइम नोट करण खातर। इसकी परछाई पड़या करे दूसरी साइड, उस परछाई तै ये न्यू नोट करे थे कि भाई कितना टाइम हो चुक्या। सारा जंतर मंतर में हांड के हम रूंडे खुंड्या के ढाल मोईतर में चाल पड़ा हां बाहर की साइड। मका चाचा, इब लिकड़ ले, हमने शॉपिंग ही करनी है, तू आड़े टाइम खराब करेगा के सारा। बाहर मार्केट में लिकड़ ले हां, लिकड़दे ए भैया बर्तना की दुकान भी थी, जिसपे इतने छोटे छोटे टिफिन धरे थे। मका इसमें के घाल के ले जाएगा भाई कोई? मखा चलो ये कोई काम के नहीं, अपने कपड़े वाली दुकान में घुसो, कुछ कुर्ती देखांगे स्टिच। बहुत प्यारे रंग बिरंगे कलरफुल, जमा इतनी सुथरे सुथरे सूट थे भाई इनके पास। इब हमने लिकड़ना था बापू मार्केट खातर, पैदल जावां थे तो घणी वार लागे थी। चाचा ने बोल्या, बेटा ई रिक्शा कर ले, इतनी दूर पाई, मेरे पे न्यू भी कोन चाल्या जा, चाचा थक गया तो फिर मजा ए कोनी आओगा। ई रिक्शा वाला भाई थोड़ी ए दूर लेके गया था, इतना भुंडा जाम लाग रहा था क्योंकि यो छुट्टी का टाइम था। हमने तो इसती रुपये पकड़ाए और मखा पाई ए चालो, न्यू तो मार्केट ए बंद हो लेगी सारी। भगवान जी की आरती होण लाग रही थी, थोड़ी देर आरती में शामिल होए, भगवान जी के आशीर्वाद के साथ आगे बढ़ां हां अर चूड़ियां की एक शॉप पे पहुंच जावां। आड़े जांदी ए मन्ने ये बड़े बड़े इयरिंग दिख जा। चाचा न्यू बोला, छोरी तेरे कान पहली ए पाटे पड़े हैं, जमा ए लटक जाएंगे। बाला मखा चलो चाचा, इसका प्लान कैंसिल करते हैं। इसके बाद हमने कुछ कंगन देखे जो कि बहुत ही सुथरे सुथरे थे। चाची ने और मन्ने दोनुआं ने सेम कड़े और चूड़ी पसंद आवे है, इनका सेट बनवा लिया हां। उसके बाद मन्ने गल में पहरण की कई सारी माला देखी। आड़े ते चूड़ी और कंगन पैक करा के हम लिकड़ा हां दोबारा ते कुर्तियां की शॉपिंग खातर। भाई ये कुर्ती तो बहुत सुथरी थी खादी में, लेकिन मेरे गल्ले तो दिक्कत या थी, इनके पजामे घणे छोटे बना राखे हैं इनने। मन्ने तो पांच चार कुर्ते कारते देखे थे, लेकिन सारया के पजामे घणे छोटे। मका चाचा ये तो मेरे लांडे लागे हैं, मन्ने कोन पहरने ये। चाची ने ट्राई करया तो चाची को तो जमा गड गया पहरदी ए यो। एक दो जोड़ी कुर्ती ली आड़े ते, उसके बाद चाची ने चादर खरीदनी, तो भाई चादर के प्रिंट भी आड़े बहुत सुंदर आवे, बस ध्यान न्यू राखना हो कि सस्ते के चक्कर में कोई बेकार ना ली जा। पिछली बार मैं कुछ कुर्ती लेगी थी आड़े ते, मोहित न्यू बोला उसी उसी शर्ट भी आवे छोरया की, वे हम लेवांगे। चाचा श्री ने ट्राई करके देखी और मोहित ने भी, दोनुआं कहे भाई बहुत सुथरी लागी। आड़े ते इनने दो दो शर्ट खरीदी। सारी शॉपिंग निपटा के जड़े हमने होटल बुक कर राख्या था उसकी साइड लिकड़ लिया हां। रास्ते में हमने दिख जाए यो चूल्हा जिस पे बनन लाग रही थी बेजड़ की रोटी। उड़ा ए ब्रेक मार दे हां, मखा भोजन आड़ा ए करके चालांगे आपां रात का। बेजड़ की रोटी ए गल्ले इनने भी वो मिर्ची के टपोरे, लाल मिर्चा की चटनी, आलू की सब्जी और गल्ले हमने दाल फ्राई मंगवाई थी। सारा भोजन एक नंबर का टेस्टी था। हमने भोजन करके बाहर कदम रखे थे री, मन्ने देखी कि और भी छोटे कप है। मखा इनते छोटा साइज भी बना सकोगे तम, इनते छोटी तो चम्मच ए पावेंगी भाई। भाई हम आ जावां अपने होटल में वापस और मोहित की तबीयत हो रही है ज्यादा खराब, इसका हो गया है जुकाम। तड़के तक देखो ठीक हो जाए तो इसी के साथ व्लॉग खत्म करां। जय राम जी की, शेयर जरूर करियो व्लॉग।